अस्सलाम वालेकुम। मुझे नालो माशूक अली है। अवां मुझे शदाद कोट समेत पूरे मुल्क में जेका हिन वक्त परेशानी वारी कैफ़ियत है त ऑनलाइन जेका ऐप है ट्रेज़र NFT नाले, उन खां पहिरियों B4U ऐं TMT नाले कंपनियूं जेके माण्हुनि जा करोड़े अरबे रुपया जेको आहे त चूनो हणी खणी जेको आहे त गुम थी विया। उन खां बाद में गुज़िरियल 10-12 ॾींहंनि खां वठी जेको आहे त पाकिस्तान में जेको आहे त हिकिड़ी वेव आहे जेका परेशानी वारी, उहा जेको आहे मौजूदु आहे। ट्रेज़र NFT जेका गुज़िरियल काफ़ी सालनि खां वठी माण्हुनि खे जेको आहे डॉलर पैदा करे ॾिए पई ऐं माण्हू उन मां जेको अर्न कनि पिया, उहा ॾिसंदे ॾिसंदे जेको आहे त बोनस जी लालच ॾेई करे माण्हुनि खे जेको आहे त अरबे रुपया इन्वेस्ट करण खां बाद में जेको आहे त हाणे विड्रा जो जेको सिस्टम आहे उहो पंहिंजो बंदि करे छॾियो आहे। ऐं उन खां बाद में लोकल सतह ते जेको आहे त शदाद कोट सां तालुक़ु रखंदड़ स्टार एम्बेसडर आहिनि जेको आहे त बाबर सूमरो, उन ख़िलाफ़ु सोशल मीडिया ते मनफ़ी प्रोपेगेंडा जेको आहे त उरूज ते आहे। के त माण्हू उन जे दरनि ताईं बि पहुची चुका आहिनि, छो जो माण्हुनि जो तमामु घणो नुक़सानु थियो आहे ऐं माण्हू कंहिं न कंहिं तरीक़े सां उहे नुक़सानु ॾींदड़नि ताईं जेको आहे त पहुचण जी कोशिशि करे रहिया आहिनि। ऐं गॾोगॾु माण्हुनि जो जेको आहे त इहो बि ख़्यालु आहे जेको आहे त असांजे मुल्क में जेके फेडरल इदारा आहिनि, फेडरल एजेंसियूं आहिनि, जेके जांच कंदड़ इदारा आहिनि, उन्हनि खे घुरिजे त इहे जेके इदारा जेके हिते एजेंसियूं या जेको आहे इहे इदारा जेके हिते मुल्क में जांच जे लाइ जेको आहे त ठाहिया विया आहिनि, उहे ऑनलाइन जेके हिते जेको आहे इदारा अचनि था या जेके एप्स जेके लॉन्च करे जेको माण्हुनि जा अरबे रुपया जेको आहे त लालच ॾेई करे जेको आहे त खणी वञनि था, उन्हनि खे कोन थो पकितो वञे। ऐं गॾोगॾु हीअ जेका मनफ़ी प्रोपेगेंडा आहे, उन हवाले सां कुझु जेके NFT जा जेके यूज़र आहिनि जेको आहे हिते सां गॾु मौजूदु आहिनि, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। सभ खां पहिरियों जेको नौजवान आहे उन सां ॻाल्हाईंदासीं। दादा, तव्हांजो नालो छा आहे? शादिद, तव्हां घणो टाइम थियो आहे ट्रेज़र NFT खे यूज़ कंदा आहियो? अच्छा, पोइ हाणे हिन वक़्तु गुज़िरियल 10 ॾींहंनि खां वठी ट्रेज़र NFT जेको आहे पारां विड्रॉल बंदि कई वई आहे, छा था सम्झो? ऐं त जेको आहे त इहो हुनजो मुस्तक़बिल आहे या इहो चूनो जीअं ॿियूं कंपनी जेको B4U TMT उहे जेके हुयूं उन्हनि वांगुरु हिन बि उहो कमु कयो आहे? ऐं शदाद कोट में ख़ासि तौर ते बाबर सूमरो जेको स्टार इन्वेस्टर आहे, उहो केतिरो गुनाहगार ऐं ॾोही आहे? हिन में असां इहे चवणु चाहियूं था त जेके बि ऐप हिन महिल ताईं बंदि थी चुका आहिनि त उन्हनि जो को वजूद ई ज़ाहिर न आहे, न ई उहे ऐप ओपन थियनि था। हीअ वाहिद ऐप आहे जेको बंदि थी, अगरि थी सघे थो बंदि बि थी वियो आहे, पोइ बि ओपन थिए थो ऐं असांखे रिजर्वेशन ॾिए थो। इन मां असांखे हिकिड़ो सिंपल लॻे थो, थी सघे थो मे बी आहे हिकिड़ो वापसि बि अची सघे थो ऐं डे बाय डे हिन जी अपडेट बि अचे थी। अपडेट जे हिसाब सां बि असांखे लॻे थो त थी सघे थो इहा ऐप वापसि अचे। बाक़ी बाबर सूमरे जो हिन में कोई बि कसूर न आहे। जेकॾहिं जेके माण्हू हिन जे ख़िलाफ़ु प्रोपेगेंडा हलाए रहिया आहिनि, उहे काफ़ी अहिड़ा माण्हू आहिनि उन्हनि जी एतिरी इन्वेस्टमेंट बि न आहे। काफ़ी अहिड़ा ब्लैकमेल जो टोलो आहे जेको हुनजे दर ते वञी पहुता आहिनि या हुनखे ब्लैकमेल करण जी कोशिशि करे रहिया आहिनि। तव्हां हिन मां घणो अर्न कयो आहे? तक़रीबन मुंहिंजो जेको आहे न 1 लख ताईं जेको इन्वेस्टमेंट हुयो, उहो त मां स्टार्ट में कढी चुको हुयुमि। उन खां अलावा मां जेको आहे न हिन महिल ताईं 7 खां 8 हज़ार डॉलर ताईं मां हिन में कमाए चुको आहियां। पर उसके माफ़ कजो, थोरो तव्हां पंहिंजो अकाउंट शो कजो, ॾिसणु चाहींदासीं जेको आहे नाज़रीन खे ॾेखारियूं त ट्रेज़र NFT माण्हुनि खे केतिरो जेको आहे हिते गुरबत मां कढण में मदद कई आहे, माण्हुनि केतिरो कमायो आहे। हीअ नौजवान आहे, पंहिंजी जेको आहे स्क्रीन तव्हांखे ॾेखारींदो त हिन वक़्तु बि हिन जे वॉलेट में जेको आहे त 12,000 जेको आहे त अवेलेबल जेको आहे $12,000 डॉलर अवेलेबल आहिनि। त बाबर सूमरे जे हवाले सां ॻाल्हि कयो था। बाबर सूमरे जो कोई बि कसूर न आहे। जेके माण्हू हुनजे ख़िलाफ़ु प्रोपेगेंडा हलाइनि था या जेके हुनखे प्रेशराइज़ कनि था, ब्लैकमेल करण जी कोशिशि कनि था, उन जंहिं बि पैसा आया आहिनि हिन में पंहिंजे लालच जे लाइ आया आहिनि। उन्हनि जो पंहिंजो ई लालच हुयो। शुरू में हर कोई कमाए पियो, अर्निंग मिले पियो, हर कोई ख़ुशि हुयो त बाबा सुठो ऐप आहे, कमायूं था। काफ़ी अहिड़ा ग़रीब माण्हुनि खे बाबर सूमरे स्टार्ट में ठाहे ॾिनो, उन्हनि जो घर इन मां हले पियो। काफ़ी अहिड़ा माण्हू हुया त उन्हनि जो घर ई NFT जे पैसनि मां ई हले पियो। ऐं हिन महिल जॾहिं उहो बंदि थियो आहे त हिन में बाबर सूमरे जो कोई बि कसूर न आहे। हर कंहिं पंहिंजे शौक़िया तौरु पंहिंजे शौक़ सां हिन में इन्वेस्ट कयो। हर कंहिं पंहिंजे शौक़ सां पंहिंजी लालच में जेको आहे ॿियो नौजवान मौजूदु आहे। नालो छा आहे तव्हांजो? अच्छा, तव्हांजो घणी इन्वेस्ट कयल आहे जेको आहे हिन में? हीअ छा ॾेखारियो थो? तव्हां पंहिंजी अकाउंट पंहिंजो ॾेखारियो। हिन वक़्तु बि तव्हां वटि केतिरो अमाउंट जेको केतिरा डॉलर्स मौजूदु आहिनि? अच्छा, माना तव्हां कमाए चुका आहियो हिन मां। ऐं हीअ जेको हिन वक़्तु चवनि था NFT ट्रेज़र NFT जेको आहे स्कैम करे वई आहे ऐं जेको आहे बाबर सूमरो ज़िम्मेवार आहे, जेको आहे हिते शदाद कोट में माण्हुनि वटि मुतारिफ़ न करायो, उनजे बारे में तव्हां छा कयो? ख़बर न आहे, छो जो हिन महिल ताणी जेको आहे त न्यू अपडेट वग़ैरह अचनि था पिया, जल्दी ख़बर न आहे। नेट जेको आहे त बंदि थिए या हले, उनजी ख़बर न आहे। बाक़ी जेके शहर में जेके चवनि था बाबर सूमरे जे हवाले सां त बाबर सूमरे हिन खे हिते आंदो आहे। बाबा ठीकु आहे, बाबर सूमरे आंदो आहे, उन जेको आहे त हीअ सुठी प्लेटफॉर्म हिकिड़ी आंदी असांजे शहर में।
ऐं उनजे बावजूदि असां सभिनि हितां अर्निंग कई आहे। असां सभिनि 30,000 जेके ग़रीब हुआसीं, असांखे लखनि जी ख़बर न हुई। असां 30,000 रुपया स्टार्ट में असां लखें रुपया जेको आहे प्रॉफिट मुनाफ़ो वरितोसीं। ऐं उन में इहो आहे त बाबर सूमरे जे बारे में ग़लति जेके बि चवनि था त बाबर सूमरे जो को बि हिन जे बारे में आहे को बि हथु न आहे। बाबर सूमरे जो को बि हथु न आहे। ॿियो नौजवान मौजूदु आहे। नालो छा आहे तव्हांजो? रजीम, तव्हां कॾहिं खां स्टार्ट आहियो? घणो कमाया तव्हां? मूंखे बि तक़रीबन 5-8 महीना थी विया। 5 महीननि खां मां हलायां थो। सही। ऐं अलहमदिल्ला मां बि सुठी अर्निंग कई आहे। अच्छा, पोइ हाणे जेको हीअ एप ॿुधायो वञे थो त बंदि थी वई आहे ऐं ज़िम्मेवार केरु आहे? छा अहिड़ो कुझु न थियो आहे। ऐं जेके बाबर सूमरे खे ज़िम्मेवार चवंदा, हाणे तव्हांजे बि हिन वीडियो ते इलाही कमेंट ईंदा जेके नेगेटिव कमेंट हूंदा, चवंदा कि हिननि पैसा वरिता आहिनि या हिननि डील कई आहे। अहिड़ी काई बि ॻाल्हि कान्हे का, कंहिं बि कुझु बि असांखे पैसा न आहिनि। बहरहाल इन जे ख़िलाफ़ु जेके बि इहे प्रोग्राम कनि था इहो ग़लति आहे। बाबर सूमरे माण्हुनि खे घणा ई उहो कया माना सपोर्ट कयो माण्हुनि खे। बाबर सूमरे माण्हुनि खे सपोर्ट कई आहे। ॿियो नौजवान मौजूदु आहे। अगरि तव्हां काफ़ी डॉलर ॾेखारे पिया, घणा आहिनि तव्हांजो वॉलेट में? थोरो स्क्रीन ते ॾेखारिजो पंहिंजो जेको मोबाइल जेको आहे। ऐं नालो छा आहे तव्हांजो? अच्छा आमिर, कॾहिं खां तव्हां इस्तेमालु कंदा आहियो जेको आहे? 3-4 महीना थी विया आहिनि मां यूज़ कयां। अच्छा, लेवल छा आहे तव्हांजी? लेवल 3 में आहियो। पोइ माना तव्हां काफ़ी कमायो हूंदो हिन मां? मां कमायो आहे। मतिलबु 30,000 खां मां लखें रुपया कमाया। अच्छा, मां पाण दुबई रहंदो हुयुमि। जॾहिं खां लॉन्च कयो आहे तो मां हिते ई आहियां। हाणे माना तव्हां दुबई छॾे पाकिस्तान में वेंदी? छो जो मूंखे इनकम हिते घणो मिले थो। अच्छा, छो जो 3 में मां लखें रुपया कढिया बि अलहमदिल्ला गाड़ी भी मां हिन में कहिड़ी गाड़ी आहे? हीअ साम्हूं जी कहिड़ी गाड़ी बीठी आहे? अच्छा, हीअ थोरो ज़ूम करे ॾेखारिजो गाॾी जेको आहे त BXQ043 आदमाणी जेको आहे त। अच्छा, हीअ गाॾी तव्हां ट्रेजर NFT जेके माना अर्निंग मां कमाई आहे? अर्निंग में कमाए। अच्छा अच्छा, माना हे जेके बाबर जे ख़िलाफ़ कमेंटियूं कुझु बि आहिनि, बाबर जंहिं बि कंहिंखे खाए पियो ॾे इहो ई चए पियो चइबो मुंहिंजो ज़िम्मेदार न आहे। ऑनलाइन एप आहे, हिन ते मिंट बि भरोसो न आहे। सही। पोइ बि हिन लालच में बुक्स जे चकर में हर कंहिं हया पैसा हिननि जा ईंदा पैसा, लेकिन इहो कोन कंफर्म न आहे बंदि थी वियो आहे हले थो। ट्रेजर NFT अचण खां बाद में माण्हू दुबई छॾे, जीअं नौजवान सां ॻाल्हि ॿोल कई आहे, दुबई छॾे करे पाकिस्तान में जेको आहे हिते वेहिजी वियो ऐं उन अल्टस गाॾी बि जेका ॾेखारी आहे साम्हूं जेको आहे त ट्रेजर NFT जे पैसनि मां जेको आहे त उन गाॾी जेका ख़रीद कई आहे। ऐं ॿियो नौजवान साण आहे ॾाढा नाले वारा जेको आहे त सोशल वर्कर बि आहिनि ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां जो वास्तो बि आहे। ऐं हाणे हिन खां पुछंदासीं तव्हां सियासी माण्हू सियासी वर्कर थी करे ट्रेजर NFT में कीअं इंट्रस्टेड थियो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वॾी महिरबानी माशूद साहब तव्हांजी। सभ खां पहिरियां जॾहिं ट्रेजर NFT जेका विसरा बंदि कई त हिनखे बि तव्हां जेको आहे हिनखे शो कयो ऐं बाबर सूमरे साहिब सां तव्हांजी गुफ़्तगू थी ऐं काफ़ी माण्हुनि जे नज़र ते हीअ शइ आई। त मां NFT जेको असांजो इदारो जेको शहदाद कोट में सॉफ्टवेयर आहे हिकिड़ो जेको एप हले थो पियो, हीअ काफ़ी टाइम खां असां ॿुधोसीं, तक़रीबन 2021 खां वठी हले पियो। पर जॾहिं हीअ ज़ोरो शोर सां जॾहिं शहदाद कोट में आयो त पोइ उन खां बाद पोइ जेका आहे असां पंहिंजे सोच मुताबिक़ पंहिंजे सलाह मशवरे सां पंहिंजे ज़हन ते असीं हिन में इन थियासीं। मां $100 खां जेका आहे उहा इन्वेस्ट कई ऐं अलहमदिल्ला $600-700 मां हिन में तव्हांखे दाख़िल थियण जे लाइ ज़रूरु कंहिं कन्विंस कयो हूंदो, मुतमिन कयो हूंदो, तव्हांखे कंहिं आंदो हूंदो हिन में? ॾिसो हाणे मां पहिरीं तफ़सील ॾेई चुको आहियां त 2021 खां हिन जो मां ख़बरवार हुयुमि। पर हे 2025 में मां पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ हिन में जेको आहे उहो इन्वेस्ट कयो ऐं मां हिन खां उहो प्लस कमायो। मां थोरो तफ़सीली तव्हांखे अर्ज़ु कंदुसि त मां तफ़सीली ॿुधायां त हिन सॉफ्टवेयर लाइ को बि माण्हू ज़मानत ॾेई नथो सघे, न ई मां जेको ज़हनी मुंहिंजो पंहिंजो जेको ज़ाती रहियो आहे। हीअ जेको एप आहे हिकिड़ो हले थो पियो, कॾहिं बंदि थींदो, कहिड़े टाइम बंदि थींदो, कहिड़े बि एप जी का गारंटी कोन्हे। ऐं उन खां पोइ जॾहिं हिन वक़्तु हीअ एप जेको विसरा बंदि कयो आहे, हिन जी इहा बि गारंटी असां नथा ॾेई सघूं त हीअ हलंदो या बंदि थी चुको आहे, छो जो हीअ रिज़ेशन बि एप बि ओपन लॻो पियो आहे ऐं अञा कमु ई करे थी पियो। अपडेट्स बि अचनि पिया, यानी जेको हिननि जो जेको ऑनर आहे उन्हनि जे तरफ़ खां मैसेज बि अचनि था पिया, नवां फीचर बि उतारे। जी बिल्कुलु नवां जेके फीचर आहिनि उहे बि अचनि था पिया। उन्हनि जे तरफ़ खां जेका आहे
मुसलसिल ये पैगाम अचनि था पिया बाबा जेका लेवल हुई जंहिं शख़्स जो यानी जेको वन वारे जो लेवल हुयो उनजो 500 विथड्रा हुयो त उन 1000 विथड्रा लॻायो त यानी न निकिरी सघंदो, या जंहिंजो जेको 1000 ताईं हुयो उन 5000 जो विथड्रा लॻायो, जेको बोनस मिलियो उन में एरियर अची वियो आहे ऐं तव्हांजो ही मसइलो हल थींदो। हू स्टेप बाय स्टेप असांजे ॾींहं वधाइनि था, पर असां इहो वाज़े कयूं त असांजी कम जी शइ आहे बिल्कुलु विथड्रा। जेकॾहिं विथड्रा मां तव्हांखे इंटरप्ट कयां थो, हिते अक्सर दोस्तनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे जिन सां तव्हां समेत तव्हां सभिनी ट्रेज़र NFT में कमायो आहे, पर हिते शदाद कोट में पसगताई में उहो बि माण्हुनि जो तबिको आहे जिन माण्हुनि जो वॾो लॉस थियो आहे। पोइ उहो जेको तव्हां त ठीकु आहे, तव्हां त फ़ाइदे में आहियो, तव्हां मुनाफ़ो कयो बि आहे, तव्हां मुस्लिम बि आहियो, पर जिन माण्हुनि जो लॉस थियो आहे उहो ज़िम्मेवार कंहिंखे सम्झनि, कंहिंजो गलो पकिड़े। ॾिसो हाणे सभ खां पहिरें जेको हिन ऐप जो तरीक़ेकार आहे उहो $50 खां आहे। हाणे हर को पंहिंजे वस आहार जेको आहे न हिन में इन्वेस्ट करे। हाणे $50 खां तव्हांजी जेकॾहिं ताक़त आहे $100 जो तव्हां $100 करे सघो था, जेकॾहिं $500 जो तव्हां 500 करे था सघो। कोई बि शख़्स असांखे एतिरो नथो चए त तव्हां किरोड़े हिन में इन्वेस्ट कयो ऐं किरोड़े मां तव्हांखे कढाए ॾींदुसि, इहो ग़लति ॻाल्हि आहे। बाक़ी जेको बाबर सूमरे जे जेके लाइ अफ़वाहूं जेको हलनि था पिया, यकीन मां तव्हांखे ॿुधायां त बाबर सूमरे खे न मां सुञाणा, न बाबर सूमरे सां मां कॾहिं मुलाक़ात कई आहे, न हू मूंखे सुञाणा। मां सिर्फ़ु फेसबुक ते हुननि जो तस्वीर ॾिठो आहे, जेके कुझु सोशल वर्कर आहिनि, जेके कापी पेस्ट सोशल वर्कर आहिनि। मां ईअं थो सम्झां त हुननि खे ब्लैकमेल कनि था, असांजे शहर में इंतशार फैलाइनि था, इहो माण्हुनि खे बरगलाइनि था। जेको बि माण्हू NFT में आयो आहे पंहिंजे मर्ज़ी मुताबिक़ आयो आहे, हुन पंहिंजे मर्ज़ी मुताबिक़ कमु कयो आहे, हू कंहिंजे बि ज़ोर ज़बरदस्ती ते कोन आयो आहे। सभिनि खे ख़बर ही ऐप आहे। असां कंहिं बि अगरि मज़दूर या हारी खे अगरि हिन में आंदो आहे त असां हुनखे क्लियर ॿुधायो त बाबा हीअ ऐप आहे, हीअ कहिड़े बि टाइम बंदि थी सघे थो, हीअ रिस्की कमु आहे। त बाबर छा सीनियर माण्हू उहो ई नथो चई सघे, कोई बि माण्हू ॿुधाए त बाबर मूंखे चयो आहे त एतिरा किरोड़ तूं हाणे मौजूदु आहे, या हे जेको बोनस ॾिना आहियूं हुन में बाबर कंहिंखे ॿुधायो आहे त बाबा तव्हां हीअ खणोसि त हिन में एतिरो मुफ़ाद मिले थो। ठीकु आहे, ॾिसो जेको बि आहे असां सां राब्ते में ख़ुदि कंपनी पाण आहे, जेको मोबाइल हलाए थो पियो उहो ॿिए कंहिंखां सवाल न कंदो। असांखे हर शइ मोबाइल में ई ॾिसे थो पियो, हिन जी बाबर को बि कसूर अमन जे लफ़्ज़नि में त बाबर कंहिंजो ज़िम्मेवार कोन आहे, बाबर कंहिंखे दावत कोन ॾिनी, बाबर कंहिं वटि वियो कोन हुयो। बाबर सूमरे जे पोयां जेका प्रोपेगेंडा जेका हले पई उहो जेको आहे मंफ़ी हिकिड़ा माण्हू फैलाइनि पिया, जेको न करणु खपे। ऐं असां सां ॿियो नौजवान मौजूदु आहे, तव्हांजो नालो छा आहे तव्हांजो? हा ज़ुल्फ़िकार, तव्हां बि ट्रेज़र NFT इस्तेमालु कंदा आहियो? वॉलेट में घणा आहिनि डॉलर तव्हां वटि? मां वटि 4000। हा, थोरो ॾेखारे स्क्रीन ते ॾेखार। अच्छा, घणो टाइम थियो आहे तव्हांखे जेको आहे? तक़रीबन मूंखे 3 खां 4 महीना थी चुका आहिनि। अच्छा, जंहिंमां मां 1,20,000 इन्वेस्ट कयो ऐं हाणे मां तक़रीबन 7-8 लख कमाए चुको आहियां। मतिलबु तव्हां सभु कमाई में आहियो? जी हा। अच्छा, हीअ जेके वीचारा डाउन कनि पिया उन्हनि जो ज़रूरु नुक़सानु थियो हूंदो। जेके नवां आया, जीअं नवां सोच आहे, हिननि में जेको स्कीम हलियो आहे, काफ़ी माण्हू बोनसनि जे लालच में अची करे पंहिंजा जेके घर जा पैसा लालच हुननि जा ई पैसा। न, पोइ तव्हांजो छा ख़्यालु आहे जेको अगरि पैसा रुकिजी विया आहिनि जिन तव्हांजे नज़र में, त माण्हुनि पंहिंजे घर जा पैसा मिल्कियतूं खपाए करे या माल मरी खपाए करे लालच में ई घणी हिन ऐप में जेका पैसा जेको आहिनि पंहिंजा जेका हया आहिनि, हणण खां बाद में उहो जेको अॼु बंदि थी वियो आहे। ठीकु आहे, बंदि थियण खां बाद में हाणे उहे माण्हू जिन माण्हुनि को बि फ़ाइदो कोन वरितो आहे, का बि उनखे प्रॉफिट न मिली आहे, उहो कंहिंजो गलो पकड़नि, कंहिंजे दर ते वञनि। पहिरों ॻाल्हि इहो त जीअं बाबर जे बारे में ग़लति माण्हू अफ़वाहूं फैलाइनि था। पहिरों ॻाल्हि त उन्हनि बाबर सूमरे खां जेको आहे न को बि हाल वाल न वरितो। अच्छा, जीअं आम यूज़र हुया, असां हुन खां ॿुधो। पहिरों ॻाल्हि त मां बाबर सूमरे खे नथो सुञाणा। ठीकु आहे, मुंहिंजा काफ़ी दोस्त हुआ उहे यूज़ कनि पिया। उन्हनि असांखे चयो त बाबा तव्हां वांदे रहण खां बहितर आहे त कुझु ऐप हले थो इहो यूज़ कयो। ऑनलाइन जीअं कंदा आहिनि, ऑनलाइन पंहिंजे दोस्तनि खां सलाह वठी आप जी नाज़रीन, हिते काफ़ी माण्हू कमाया आहिनि। ॿियो नौजवान आहे, हुन सां ॻाल्हि ॿोल करियां था। नालो छा आहे तव्हांजो? अच्छा, पाण केरु आहियो दादा? अच्छा, तव्हांखे घणो टाइम थियो आहे? ॾेखारियो पंहिंजो अकाउंट तव्हां। अच्छा, घणा आहिनि तव्हांजा जेको डॉलर? अच्छा, $10,000। घणो तव्हां जेको आहे हिन मां मुनाफ़ो वरितो आहे? $5000 तव्हां विड्रॉ हणी कढी चुका आहे जेको आहे। अच्छा, विड्रॉ जो अमाउंट $1,000 आहे। अच्छा, सही। अब पोइ हीअ छा था सम्झो जेको हीअ ऐप हाणे बंदि थी वई आहे, माण्हू परेशान आहिनि,
परेशान आहिनि हिन में अपडेट अचनि था हलनि सिस्टम हा, हा। जेसि ताईं हलियो सही। रसीद आहे अच्छा असां बि हिन खां माना बाबा सूमर खां सटें कीअं कयो आहे बाबा जेसि ताईं हले थो सही। सभिनि जे लाइ सही। जॾहिं वियो सभिनि जे लाइ हलियो थाणे शहर में अक्सर माण्हुनि की इहा बि राय आहे त शदादकोट में ट्रेज़र NFT खे मुतारिफ़ कराइण वारो बाबर सुमरो आहे छो जो जेको आहे त वेझर में उन्हनि जेको ॿ टे प्रोग्राम बि ऑर्गेनाइज़ कराया करोड़े रुपया जेको आहे उते इनामात तक़सीम कया विया उन खां बाद में हितां जो जेको बि स्टार एम्बेसडर हुयो बाबर सुमरो आहे त हिते जेको नुक़सानु थियो आहे उनजो ज़िम्मेवार बि उहो आहे उन जे बारे में तव्हां छा चवंदव बाबा इहे जेके स्कूल निकिता आहिनि हा, हा। इहे वॾे वॾे लेवल वारनि मां निकिता आहिनि अच्छा उन्हनि मां सैकड़ो अचनि पिया उन्हनि मां घटि करे इकट्ठा करे माना इहे निकिरनि था स्कूल हा, हा। ताकी इहा ॻाल्हि हले सभिनी खे ख़बर पए त हिन में एतिरो फ़ाइदो आहे इहे सिर्फ़ु जे लाइ सही ताकी असां पाण बि नुक़सानु कयो छो जो हाणे जो नवां नवां कमु ठातासीं घाटियो आहे घाटियो आहे साउट आहे उन्हनि खे असां बि नुक़सानु कयो जेको फास्ट अकाउंट आहे हे असां कयो असां फ़ाइदो बि कयोसीं पहिरें में वरी पोइ नुक़सानु बि कयोसीं हे जेको आयो इहो ऑफर बि त असां आयासीं पाण असां बाबा खे बि पुछा न कयोसीं ॿिए कंहिं आयो आहे उन्हनि बि कंहिं खां पुछा न आहे कयो पंहिंजी मर्ज़ी पूरा करे हर कंहिं ठातो मतिलबु ज़मानत कोन्हे कंहिंजी ज़मानत कोई ऑनलाइन सिस्टम कोई कान आहे असांजे पोइ जेके मेंबर उहो भला असांखे वठंदा या नथा वठी सघनि इहो त हर कंहिंखे ख़बर आहे ऑनलाइन सिस्टम आहे जेसि ताईं हलियो सभु कंहिं हलायो ऑनलाइन सिस्टम में का बि ज़मानत कोन आहे ॿियो नौजवान असां सां गॾु मौजूदु आहे अदा नालो छा आहे तव्हांजो सदाम सिंह हा सदाम हुसैन तव्हांखे घणो टाइम थियो आहे ट्रेज़र NFT इस्तेमालु कंदे तव्हां पंहिंजो अकाउंट थोरो सा शो कराए अच्छा तकरीबन मुंहिंजो हिन में बैलेंस 11,000 प्लस आहे ऐं मां हिन में अलहमदिल्ला सुठो मुनाफ़ो करे चुको आहियां तकरीबन मुंहिंजे अंदाज़े सां की मां 10 खां 15 लख ताईं मां माना प्रॉफिट करे चुको आहियां शदादकोट सां तालुक़ु रखंदड़ जेको आहे त बाबर सुमरो आहे उनखे ज़िम्मेवार सम्झनि था उन जे बारे में तव्हांजो छा ख़्यालु आहे साईं असल में जेको जंहिंजो बि नुक़सानु थियो आहे उहे पंहिंजो नुक़सान जो ज़िम्मेवार पाण आहिनि न बाबर सूमरे खां पुछा कयो आहे न ई कंहिं मतिलबु जंहिं हिननि खे जॉइन करायो आहे उन्हनि खां पुछा कयो आहे की असां हिन में डिपोज़िट कयूं या न कयूं थी सघे थो हे बंदि थिए या अॻिते हले उन में उहो न पंहिंजो ज़िम्मेवार पाण आहिनि ऐं अलहमदिल्ला मतिलबु काफ़ी अहिड़ा मेंबर आहिनि जेके मतिलबु सीनियर उन्हनि त मतिलबु डिपोज़िट न कया ऐं पंहिंजा जेके मेंबर आहिनि उन्हनि खां बि उन्हनि खे बि रोकियो हूंदो की तव्हां डिपोज़िट न कयो ख़िलाफ़ु सिस्टम थी सघे थो ख़राबी आयो हुजे या असांखे लालच ॾियनि था उन जे बावजूद बि काफ़ी अहिड़ा माण्हू जेके जज़्बात में अची लालच में अची डिपोज़िट कया थो कनि था ऐं जंहिंजो नुक़सानु थियो उहे पंहिंजो नुक़सान जो ज़िम्मेवार पाण आहिनि न ई की बाबर सुमरो ऐं महिरबानी करे बाबर सुमरे खे ब्लेम बि न कयो ऐं बाबर सुमरो मूंखे न सुञाणे बि नथो मां बाबर सुमरे खे सही तरह सुञाणा थो उन काफ़ी प्रोग्राम बि कराए चुका आहिनि ऐं असां उन्हनि प्रोग्राम में हिसो बि वरितो आहे अच्छा जी जी त ॿी ॻाल्हि तव्हां जेका ॻाल्हि कई आहे बाबर सुमरो ज़िम्मेवार कोन आहे ऐं ऑनलाइन जेको कारोबार आहे उन में नफ़ो बि हूंदो आहे नुक़सानु बि हूंदो आहे छा तव्हांजो ख़्यालु इहो कोन आहे त ठीकु आहे तव्हां जेको फ़ाइदो तव्हांखे मिलियो आहे तव्हां पंहिंजी जाइ ठीकु आहियो पर जिन जो नुक़सानु थियो आहे मुल्क में जांच कंदड़ जेके एजेंसियूं आहिनि फेडरल इदारनि FIA आहे साइबर क्राइम में अचे पियो छा उन्हनि जो फ़र्ज़ु नथो बणिजे जेको आहे अहिड़ी स्कैम कंदड़ जेके एप्लीकेशनूं आहिनि जेको ऑनलाइन जेको कारोबार जेको माण्हुनि खे झांसो ॾियनि था उन्हनि जी गिरफ़्त जेको आहे मज़बूत करणु खपे उनखे पकड़णु खपे उन जे लाइ तव्हां मां कोई घरनि मां कोई बि अॻिते दरख़्वास्त गुज़ार थी अॻिते ईंदो साईं पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जंहिं टाइम ते हीअ एप्लीकेशन हले थो जंहिं टाइम ते माण्हुनि खे प्रॉफिट ॾिए थो त उन टाइम ते कोई न पियो करणु चाहे थो की असां FI में मतिलबु दर्ज कंदासीं रिक्वेस्ट ऐं हिननि जे ख़िलाफ़ कानून कार्रवाई कराईंदासीं उन टाइम ते कोई न पियो करे ऐं जॾहिं खां हीअ स्कैम थी चुको आहे त उन खां पोइ हर को जाॻियो आहे हर को चवे थो की असां हाणे मतिलबु बाबर सुमरे जे ख़िलाफ़ु असां माना इहो फेक पोस्टूं पिया हलाइनि ऐं उन खां अलावा मतिलबु न उन्हनि जे ख़िलाफ़ु कानून कार्रवाई इहा सरासर ग़लति आहे इहो सरासर बाबर खे ब्लेम था कनि अच्छा जी जी महिरबानी जी अक्सर दोस्तनि जी तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं जेको आहे त उन्हनि जो इहो ई चवणु आहे त हीउ जेको ऑनलाइन जेको ऐप आहे जेको आहे त हिन मां लखे रुपया पाण कमाए बि चुका आहियूं ऐं अचानक सां जेको आहे हिनजी विड्रॉल बंदि थी वई आहे मुमकिन आहे त ईंदड़ ॾींहंनि में जेको आहे त सिस्टम बहाल थिए पर जेकर बहाल कोन बि थियो त जेको आहे त आम माण्हुनि जो घणे खां घणो जेको आहे अक्सर जेके माण्हू आहिनि उन्हनि जो नुक़सानु कोन थियो आहे इहो नौजवान आहे नालो छा तव्हांजो अच्छा अली मोहम्मद तव्हां कॾहिं खां इस्तेमालु कंदा आहियो ट्रेज़र में अच्छा माना तव्हां नवां फाथा आहियो अच्छा अच्छा तव्हांजी घणी इन्वेस्ट आहे हिन में मुंहिंजो थोरो आहे इन्वेस्ट पर हिन में मां इहो विड्रा न आहे लॻायो बाक़ी हिन में बाबर सुमरे को कसूर न आहे हर को जेको आयो पंहिंजी मर्ज़ी सां आयो हिन में ऑनलाइन ऐप हुयो हाणे जंहिं कमु आया उहे त लाज़मी बाबर सुमरे खे त न ॾींदा न हा जंहिं लास्ट थियो उहो पंहिंजो ज़िम्मेवार पाण
माण्हुनि जिन जो लॉस थियो आहे उहो पंहिंजो ज़िम्मेवार पाण आहिनि। अक्सर जेको आहे माण्हुनि जो चवणु इहो ई आहे, पर जिन माण्हुनि जो नुक़सानु थियो आहे उन्हनि जी दाव बि पंहिंजी जाइ ते जेको आहे त अहमियत रखे थी, छो जो जिन माण्हुनि पंहिंजो माल मरी मिल्कियतूं खपाए करे जेको आहे हिन ऑनलाइन ऐप में जेको आहे इन्वेस्ट कई आहे, ऐं त असां वटि जेके मुल्क में जांच कंदड़ इदारा ख़ासि तौर ते FIA जेको आहे उहा किथे सुतल आहे, ऐं उनखे जेको आहे इहो ॾिसणु खपे आहे। गुज़िरियल काफ़ी सालनि खां वठी हिकु ऑनलाइन जेका ऐप कमु करे पई, माण्हुनि जा अरबे रुपया हुन में इन्वेस्ट थी चुका हुया। अगरि हिन वक़्तु ताईं जंहिंखे जेका पॉन्जी स्कीम जो नालो ॾिनो वियो आहे, पर अञा ताईं जेको आहे उहा स्कीम अञा मुकमिल तौर ते जेको आहे त अञा साबित न थी आहे त जेको आहे बिल्कुलु स्कीम थी आहे या न थी आहे, छो जो जेको आहे इनजी रिज़र्वेशन ऐं ॿियो जेको इन जो सिस्टम आहे उहो हिन महिल ताईं जेको आहे प्ले स्टोर ते मौजूदु आहे, हले पियो। सिर्फ़ु विथड्रॉल सिस्टम जेको आहे उहो बंदि कयो वियो आहे, ऐं ईंदड़ ॾींहंनि में ॾिसजे इदारा जेको आहे कहिड़ो क़दम खणनि था। अक्सर दोस्तनि जो ख़्यालु इहो आहे शुगातपुर सां तालुक़ रखंदड़ जेको स्टार एम्बेसडर आहे बाबर सूमरो, ऐं जंहिंखे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां कुझु धुरियूं जेको परेशान करण जी कोशिशि करे रहियूं आहिनि, जेको आहे इहो बिल्कुलु ग़लति आहे। कंहिं बि माण्हू खां बाबर सूमरे वटि का बि ज़मानत कोन आहे। बाबर सूमरे कंहिंखे का ज़मानत कोन ॾिनी हुई त को तव्हां हिन में मुंहिंजी ज़मानत खे जेको आहे इन्वेस्ट कयो, नुक़सान जो ज़िम्मेवार मां आहियां। ऐं त जांच कंदड़ इदारनि खे घुरिजे त इन मामलनि खे जेको आहे त गहराई सां ॾिसनि, ऐं कंबर शुगातपुर ज़िले इंतज़ामिया खे बि घुरिजे जेको आहे त हिते जेके माण्हुनि खे जेके तंग ऐं परेशान कनि था, मुमकिन आहे सुभाणे इहा जेका विख वधी करे अॻिते ॿियो को नओं रुख़ अख़्तियार करे। उन खां पहिरियों जेको आहे उनखे नज़र में रखणु खपे। मुंहिंजो यूट्यूब चैनल आहे माशूक दोस्त ऑफिशियल नाले सां, उनखे सब्सक्राइब कयो, बेल आइकन जो बटन आहे उनखे दबायो। मुंहिंजो सोशल मीडिया ते पेज आहे माशूक दोस्त नाले सां, उनखे वधि खां वधि लाइक कयो, फॉलो कयो, कमेंट कयो, जीअं अपडेट आहिनि तव्हां ते पहुचण जी महिरबानी।